पहला कलमा तैयब, पहला कलमा तैयब, तैयब माने पाक, तैयब माने पाक, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, दूसरा कलमा शहादत, शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना व अशहदु अन्ना मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाह वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीयिल अज़ीम। इल्ला बिल्लाहिल अलीय्यिल अज़ीम। चौथा कलमा तौहीद, चौथा कलमा तौहीद, तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु व लहुल हम्दु व लहुल हम्दु युह्यी व युमीतु युह्यी व युमीतु व हुव हय्युल ला यमूतु व हुव हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ذुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर व हुव अला कुल्लि शैइन क़दीर। व हुव अला कुल्लि शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, इस्तिग़फ़ार मायने तौबा करना, इस्तिग़फ़ार मायने तौबा करना, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अमदन अज़नबतुहु अमदन औ ख़ताअन أو خطأ सिर्रन سرا औ अलानियतन व अतूबु इलैहि। أو علانية وأتوب إليه من الذنب الذي أعلم من الذنب الذي أعلم
ومن الذنب الذي لا أعلم ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت علام الغيوب إنك أنت علام الغيوب والستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र छठा कलमा रद्दे कुफ्र मानी कुफ्र मिटाना रद्दे कुफ्र मानी कुफ्र मिटाना اللهم إني أعوذ بك اللهم إني أعوذ بك من أن أشرك بك من أن أشرك بك شيئا وأنا شيئا وأنا أعلم به وأستغفرك أعلم به وأستغفرك لما لا أعلم به لما لا أعلم به تبت عنه وتبرأت تبت عنه وتبرأت من الكفر والشرك من الكفر والشرك والكذب والغيبة والكذب والغيبة والبدعة والنميمة والبدعة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي كلها والمعاصي كلها وأسلمت وأقول وأسلمت وأقول لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله